एकदम जरूरी हे बेटा, काबर कि नाम ला छुपाए बिना तुंहर मन के काम नहीं बने। काम नहीं बने भैया। नाम ला तो छुपाए बर लगही। ठीक हे रे भाई, आपके कहे ले मैं अपन नाम ला कंकरीसी बता दूं। बताओ। वैसे भी झूठ लबारी बोलत नहीं हों, मोरेच नाम हरे, तो मैं अपन नाम ला बता सकत हों, कोनो पूछही तो। हाँ। बोल दूं। तो कही द्रौपदी के नाम का रही गुरुदेव? व्यास नारायण कहे, बेटा द्रौपदी के नाम ला द्रौपदी नहीं कहिके, नाम सालंद्री बता दे कहे लाला। नाम सालंद्री बता दे कहे बेटा। सुंदर काम बन जाही गा, सुंदर काम बन जाही गा। कहा ना लगे वो, बोला ना लगे गा। वही समय में मोला बोला लगे भाई। बड़ा नंदन वेद व्यास बोले भाई। द्रौपदी मैया अपन मने मन में हंसत रहे, ये सोच के कि मोर नाम द्रौपदी हे। हाँ। अउ व्यास नारायण कहथे तोर नाम ला सलिंद्री राखही भैया। बड़ा सुंदर नाम हे कहथे। त द्रौपदी मैया मुस्कुरावत रहे। अच्छा। गदाधारी भीम रिहिस तेन गदा ला पकड़ के उठा के देखत रहे बोकर बोकर गुरुदेव ला। बड़े भैया के नाम ला कंकरीसी कर दिस, द्रौपदी के नाम ला सलिंद्री कर दिस। अब मोर का नाम रखही? नाम का रही भैया? काम रथे गा? भात रांधे के। बिल्कुल सही। खाना बनाना तोर काम रही बेटा। खाना बनाना तोर काम रही लाला। नाम अउ काम तोला दे देंव, तोला दे देंव कहे लाला। नाम अउ काम तोला दे देंव कहे, तोला दे देंव कहे लाला। नाम अउ काम तोला दे देंव कहे भाई। खाना बनाए लगही मोला? हाँ, ताई। हाँ बेटा, तोला खाना बनाए लगही। रसोईया करबे त खाना बनाए नहीं लगही का? कहीं बुता लगही? ठीक है, मैं कर लूँगा। वैसे भी मोला खाना बनाए बर आथे, तो मोला ये बात में कोई परेशानी नहीं, मैं आराम से खाना बना सकत हूँ। ये काम ला मैं कर सकत हूँ। कर सकत हूँ। अर्जुन कहे, गुरुदेव, मोर नाम अउ काम ला बता देते। तो अर्जुन ला कहे, बेटा, अरे तोर नाम अउ काम ह तो देवलोक में तय हो गे। तय हो गे। अरे हाँ, देवलोक में तय हो गे। नाम तो हिजड़ा ला रही, हिजड़ा के काम करबे। वाह भैया। मैं हिजड़ा काम कैसे करूँ गुरुदेव? व्यास नारायण कहे, बेटा, हाँ। अरे तोला हिजड़ा काम देवत हूँ। अच्छा। तोला गोदी जाए बर नहीं लागे। नहीं लागे। ना, मेड़ छोले बर नहीं लागे। नहीं लागे। तोर एक ठिन काम रही। काम रही। का काम? अरे नाचे या गाना। तोला जाके नगर विराट में बेटा नाच गाना करे बर लगही। लइका मन ला नाच गाना सिखाए बर लगही। सिखाए बर लगही, तोर नाम अउ काम ह तो देवलोक में हो गे हे। ये काम तोर रही अर्जुन। वाह भैया। अउ कोई ज्यादा बढ़ के काम नहीं। अर्जुन कहे, ठीक है गुरुदेव, आप कहत हो त गुरुदेव बात ला माने बर। मैं मान लहूँ गुरुदेव, ये बात ला कहे हो आप मन। गुरुदेव का आज्ञा हरे, मानना चाहिए। कहे, ठीक है गुरुदेव। नकुल कहे, गुरुदेव मैं? तो कहे, बेटा तोर नाम सैन्य बल रही नकुल, अउ काम रही तोर गाय बइला चराए के। वाह भैया। ये काम तोर रही। सहदेव कहे, मैं गुरुदेव? तो कहे, बेटा तोर नाम दत्तरपाल बताबे, अउ काम रही तोर घोड़ा के घोड़सार में, घोड़ा मन ला दाना भूसा खवाना, साफ सफाई करना, ये काम ह तोर रही। तोर रही। ये पांचों छह झन के नाम ला जब बदल दिन, हाँ। धर्मराज कहे, गुरुदेव, अच्छा। हम उहाँ चल तो देबो, हाँ। पर यदि राजा विराट हमला नौकरी में नहीं रखही तो? ये दे। व्यास नारायण कहे, बेटा, अइसन बात नहीं हे। अरे तुमन जल्दी जाओ, राजा विराट जरूर तुमन ला नौकरी में रखही, पर देरी मत लगाओ, जल्दी से जाओ। सदा तरोइया ना फूले रे सदा सावन। सदा जवानी ना रहे रामा। राजा विराट। वाह भैया। पर तुम देरी मत लगाओ, जल्दी से जाओ। कहे, ठीक है गुरुदेव। हाँ जी। आज्ञा दो, प्रणाम करके निकलत रहे, तो व्यास नारायण कहे, रुको, रुको, रुको। का बात है? एक ठिन बात ला भुला गे रहूं। का बात है जी? का बात गुरुदेव? हाँ। बेटा, अरे उहाँ जाहू ना तुमन, जब विराट नगर के रास्ता में रहू, तो तुमन ला एक जगह सरोवर मिलही धर्मराज। वाह भैया। याद से वो सरोवर में स्नान करहू, पर अइसने नहीं, रगड़ घसर के नहाए वाला नहीं। ओमे सरोवर में जहू अंदर, तो अपन अपन आराध्य देव ला, अपन इष्ट देव ला जब याद करके ओमे स्नान करके निकलहू ना, तो तुहर मन के रूप बदल जही। बदल जही। अउ रूप बदल के ही उहाँ जाहू बेटा, यदि अइसने पहुँच जाहू, तो राजा विराट अइसन नहीं है कि तुमन ला देखे नहीं है। पांडव मन ला देखे नहीं है कोई, अइसन कोई नहीं है। हाँ जी। द्रौपदी ला कोई नहीं देखे, अइसन कोई नहीं। कोई नहीं है भैया। हर कोई तुमन ला देखे, हर कोई तुमन ला जानथे। पहचान लिही बेटा, जान डारही जी। ये दो भाई। तो वहाँ पहुँचे के पहले बेटा याद से सरोवर में स्नान जरूर कर लो। कहे, ठीक है गुरुदेव, आप कहत हो तो हम यहू ला कर लेबो। कर लेबो भैया। व्यास नारायण के प्रणाम करिस, पाँचों छह झन नानी। हाँ जी। अब प्रणाम करके निकल गे नगर विराट में जाए बर। का कथे भजन हे? का कहत हे? अरे देर ना हो जाए कहीं देर ना हो जाए, देर ना हो जाए कहीं देर ना हो जाए, देर ना हो जाए कहीं देर ना हो जाए, जल्दी जाओ पांचों भैया, संग में द्रौपदी मैया, देर ना हो जाए कहीं देर ना हो जाए, देर ना हो जाए कहीं देर। निकले रहे विराट नगर में जाए बर, थोड़ा दूर गिस, द्रौपदी कहे, रुको, रुको, रुको। अच्छा। का होगे, तोर का खंगे? काय खंगे जी? मोर का खंगे कथो? हमन अइसने जावत हन, सरोवर में जाबो त हमर मन के रूप बदलही ना, ओकर पहिली नहीं बदले। पर ओकर पहिली कोनो हमन ला देख डरही त पहचानही नहीं का? फेर बनवास हो जाही। कइसे बात करथे? कइसे पहचानही हो? कइसे नहीं पहचानही हो? बड़े बड़े दाढ़ी में छै यहाँ। तोला चिन्ह डारही, यहाँ गदाधारी, यहाँ धनुषधारी, खड़ग तलवार सरी धरे हवो, तुहर पाछू पाछू मैं नहीं रहते, भला नहीं जानते, महू आवो। कहे, कइसे नहीं जानही कथो? अब भैया। कोन नहीं जाने कि भीमसेन जइसन महान गदाधारी। गदाधारी। अउ कोई नहीं है। अउ ते अपन गदा ल धरे हस। अर्जुन के जइसन महान गांडीवधारी। कोई नहीं है। वहू धरे छे अपन धनुष बाण। कोनो जानही नहीं। अउ अभी सबके सब जानत कि पांडव मन वनवास काटत हे। पांडव मन के संग में द्रौपदी हावे। हावे। नहीं पहचानही अतना में। एक तो तुमन सबके सब अपन अस्त्र शस्त्र मन ला धरे छो। धरे हो। त का करन? अतना के बाद में घलो पूछत हे। एक काम करो, हाँ। अपन अस्त्र शस्त्र मन ला लुका के रखे रहो। रखे रहो। साल भर के बाद में जब आबो, ते मन ला वापिस लेके चले जाओ। वापिस लेके चले जाबो भैया। द्रौपदी ला भीम कहे, बात ला ठीक कहत हे द्रौपदी। हाँ जी। कहे, माईलोगिन मन कर घलो दिमाग रथे गा। ये दे, दिमाग नहीं रही, दिमाग रथे तब घर ला चलाथे का वो? ओला मन में किहिस हे, सामने में काकरो हिम्मत नहीं है माईलोगिन मन के सामने बोले। करथे बहुत झन प्रशंसा करथे अपन पत्नी के, वो काबर नहीं करही? वो अलग बात है ना, खाना मस्त मस्त बना के देथे तहन करना चाहिए। अंते तंते कहीं कहि देन तो कोन जाने भैया खाना मुसवा दवई डार के दे दिही ते। पेट पीरा मरत रही जब वो वाला। मुसवा दवई पेट पीरा नहीं होय, सीधा राइट पॉइंट रिपी। मैं तो इसने सुने रहेंव, एक झन खाए रहेंव कथे तो अब्बड़ पेट पिराइस, तेकर ले जहर ला खा दे रहे तो भगवान कहत रहे। वाह, मर जाथे भजनही मुसवा दवई में घलो। मुसवा दवई नहीं डारे भाई, तब इसने कहीं अंते तंते डार दिही। तबीयत खराब होए वाला ला तो कोन जानत हे। अउ नहीं त सीठा साग ला खवा दी, नहीं साग ला जरो खवा दी त। ये दे भैया। बने बने खा खा तगड़ा भी ये बात सही हो सकथे भाई। ये ना नहीं। हाँ। अब भीम तो कहे, बात ला तो ठीक कहत हस द्रौपदी। वाजिब बात हे सालेंद्री। पांचों झन अपन अस्त्र शस्त्र मन ला निकाल के मार बोझा बनाए कस बांध डरिस। बांध डरिस भैया। ती जंगल नहीं है ना? जंगल नहीं है ती? नहीं है तब वो लकड़ी बना डरथे उसने बोझा। त मन काला जानी। जंगल राज ले आए हो ते मन जानत हो, लकड़ी बर जाथे, बड़े बड़े बोझा। वो दे, वो जानत दीदी ऐसे ऐसे करत हे। वो इसने बोझा बना डरिस अपन अस्त्र शस्त्र। अब बोझा बना के पेड़ में टांग, लेके पेड़ में टांग दिस बोझा ला। लकड़ी बोझा नहीं, अस्त्र शस्त्र मन के बोझा। पेड़ में टांग दिस, फेर रेंगत रहे, भीम कहे, "रुको जी, अब्बड़ जल्दी हो गया तुम्हारा।" तोर का खंगे जी? रुको। फुंकवा दिस। अब भीमसेन चले गे शमशान घाट में, जाके शमशान घाट ले सइघो मुर्दा ले आनिस। लानिस भैया। सइघो मुर्दा लाने हे, भीमसेन के हिम्मत ला देखो। हाँ। अब ये कर मंगहू कोनो लान दो, सइघो मुर्दा लेकर धर के लान देबे। अरे बाप रे, ताली बजाओ भाई एक बार भैया बर। सइघो मुर्दा धर के ले आनहूँ कहत हे। अउ कोनो नहीं, पांचे झन रहू तुमन ह। बने छस रे भाई। नी नान दिही वो, एक आध पी दिही तहन वही नान दिही लसरंग लसरंग। वो मन तो भाई के पूछ मत, उकर मन के बाते, शमशान घाट में जाके सूत जा, कभी उसने सूत जाइयो। अभी देखेस नहीं, अधरे अधर गोड़ माड़त रहिस तेला। हैं? कइसे रेंगत रहिस ते? ओ, कइसे का हे? टेंगे टेंगे कथे। यहाँ नहीं, वहाँ दिया। हम तैयार होय कान, उहाँ रेंगत रहिस एक झन। अधर अधर गोड़ फेंकात रहिस ओकर। अइसे, अइसे। त ओतका अपन एक्शन तो ते ह नहीं जानत, ततका एक्शन ओकर रहिस। भाई, ओकर बात अलग हे, वो कलाकार हे, हम छोटे मोटे हैं। ओकर कलाकारी में ते फेल हस का? हम फेल हन दई। तहूँ लगत हव थोक बहुत एक आध चोपटी ले करके। उसने मन के कलाकारी थोड़ा बजर रथे। ये ना नहीं। ओए! तो पांचों झन अपन अस्त्र शस्त्र मन ला बांध के टांग दिस। टांग दिस। भीमसेन मुर्दा ले आन के ओकरे मन के ऊपर। धर्मराज कहथे, "कइसे कर समझ ला?" भीम कहे, "भैया, अब एती जंगल नहीं हे, फिर वो जंगल में रहिस ओमन ह।" हाँ। जंगल हे। माईलोगिन मन लकड़ी बर आही गा। अउ जब लकड़ी बर आही, बने बंधाए पाए रही। रहा तो लकड़ी नहीं होही, नहीं। अरे एक दिन तो बरही, कहीं रहे, खड्डा रहे, कहीं रहे। एक दिन ला बरही, कहीं धर के लेग जही। माईलोगिन मन नी डराए दादा, रहत कना जादू करे होही, कोनो टोना करे होही, कोनो मंतर फूंके होही, वो मन नी डराए। लेन कहीं नहीं होय दाई, सात घाटी पुल उतार के फेंक देबो, सब उतारा हो जही कर। बजरही। काय? तुमन उसने करके सात गांव फेंक के कहीं सामग्री धर लेथो का हो? मैं काबर धरूं दादा? नहीं, बोला तो तेकर सेती कहत गा। सुने हो तेला बतात हंव नानी। सात गांव लिंबू ल उतार के कहीं सामान ल पकड़ लेथो, तइसे लागत हे मोला। नहीं, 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 सुने हो तेला बतावत हंव। ये बात ला सुने हो, लिंबू ल उतार के फेंक दो तहां धर ले वाला, वइसने करथे कतनो झन। त मन यहू ल धर के लेग जाही भैया, उबार दिही। पर एकर कहूं मुर्दा टंगाए रही ना, त माईलोगिन का कोनो आदमी घलो जाए बड़े कनिक सोच ही। ये दे भैया। सबके सब नहीं जाए, कोनो पेड़ में लटके वटके रहिथे, माईलोगिन मन को ओकर दुरिहा रहिथे। हाँ। भैया मन कहूं चल देथे, फेर एक झन नहीं जाए, दू तीन दिन एक झन जाथे। सांझ होइस त ओकर ले मनखे हट गे, नहीं चिल्लात हे फलाना हरे कहे। हमर गांव में एक जगह उसने होए नहीं, त ओकर आज ले मनखे जाए नहीं। सांझ होइस ते 5 बजे पहिली आ जाथे ओकर। रथे जंगल जब ये मन घलो आ जाथे। हाँ जी। मनखे नहीं रहे ओकर। तो ये रही ना भैया, त हमर अस्त्र शस्त्र मन साल भर बर सुरक्षित रही। सुरक्षित रही भैया। सुरक्षित रही। करे भाई, ठीक करे किहिस, अउ निकल के फिर से पांचों झन रेंगे बर लगे। वाह भैया। सरी बेरा हो गे रेंगत, रेंगत, रेंगत। असकट लाग गे रहे गा। हाँ जी। अब सरी बेरा के निकले हे, अब सांझ होती पारी आ गे हे, विराट नगर का, विराट नगर के पूछी नहीं दिखत। नहीं दिखत हे भैया। दिमाग खराब नहीं होही? कहे द्रौपदी, कहे हमन सही रास्ता तो रेंगत हन ना। धर्मराज कहे द्रौपदी, इही रास्ता हरे विराट नगर। वाह भैया। मोला तो अंते कस लागथे गा। ये दे। एको कनी खा दिखतिस। सही रास्ता में। अरे सही रास्ता हरे इही ह। थोड़ा दूर के बाद में मिल जाही। तोला ये करा गांव कहाँ दिखे भजनही? 2 किलोमीटर के अंदर में यदि होवत हे कार्यक्रम ह, अउ ते गांव देखहूं कब, कहाँ दिखही बता ना। द्रौपदी ला बतात रहिस हे धर्म। अइसे का? मैं कहा तो तोला कहा थी का? द्रौपदी कहे, स्वामी। हाँ। कते जंगल, कते झाड़ी, कते वन मांगा। अजय अजय स्वामी राज नगर आवेला। कते मेरा विराट नगर। कते जंगल इही झाड़ी, इही वन मावो। आवो, आवो दे। में सरोवर दिखे त अर्जुन कहे, भैया, वाह भैया। उही सरोवर कस लागत हे। लागत हे। जेकर बारे में गुरुदेव बताए रहिस। बताए रहिस उही सरोवर हरे भैया। भीम कहे, भैया, महू ल इसने लागत हे। ठीक हे भाई, सबके सब स्नान करके निकले बर लगे ना नहीं, धर्मराज उतर के सरोवर में याद करिस अपन पिता यमराज ला। कइसे यमराज के मत कहो भाई, पांडु के पुत्र हरे धर्मराज, पर यमराज के वरदानी पुत्र हरे। यमराज के वरदान से धर्मराज आए रहिस हे। अब वही धर्मराज यमराज के नाम में युधिष्ठिर के नाम भी धर्मराज पड़े। जाने गे हे भैया। यमराज ला भी धर्मराज कहे ना, युधिष्ठिर ला भी धर्मराज कहे, ओकरे नाम में। याद करिस अपन पिता यमराज ला, अउ जब स्नान करके निकलिस, त धर्मराज के रूप बदल गे। कंक ऋषि नाम दे रहिस ओला। ऋषि मुनि मन के नहीं रहते बड़े बड़े दाढ़ी ये दाढ़ी पाका पाका दाढ़ी मेछा एकदम ऋषि महात्मा बराबर। वइसने धर्मराज के रूप बदल गे। बदल गे। साधु संत मन बरोबर। भीमसेन उतर गे सरोवर में, याद करिस अपन पिता पवन देव ला। पवन देव के वरदानी पुत्र भीमसेन। अब पवन देव ला जब याद करके भीम स्नान करके निकलिस ना नी, तब भीमसेन के घलो रूप बदल गे। बदल गे। रसोइया बरोबर दिखे लगे, ओमन अलग से पहचाना जाथे। खाना बना लाथे दूरिहा दूर, बड़े बड़े शरीर ऊपर, बड़े जान मेछा। अउ गाल में तिल। मासा रथे का वो? हाँ, बड़े जान मासा वो। खाना बनइया मन चिन्हा जाथे, मन खाना बनइया रे। तेले तेल दिखत रथे। हाँ। वो साग के तेल ला चुपरे रथे, धुन पसीना हे, तेला उही मन जाने दादा। देखू खाना बने वाला मन चूल्हा करा रही थे, वही गे मन टीपा में ही मन बुड़ के निकले हे कस लागत रथे। अर्जुन उतर गे स्नान करे बर, अउ याद करिस जब अपन पिता इंद्रदेव ला ना नी। अर्जुन स्नान करके निकलिस त तेला देखते रहि जाते। वाह भैया। काबर? अइसन सुंदर दिखत रहे अर्जुन, हाँ। एकदम रानी मुखर्जी, ऐश्वर्या राय फेल हे जी, एकदम का पूछत हस। हाँ? अरे बाप रे बाप। बाप रे, एकदम सुंदर। सलेंद्री कथे, ये दाई, का पूछत हस एकर सुंदरई ला? अर्जुन घलो कथे, का कथे बताओ? का कथे? अरे झमक ले लुगरा पहिर के आए, देखव तो राजा मैं कइसे लागे हंव। झमक ले लुगरा पहिर के आए हंव, देखव तो राजा मैं कइसे लागे हंव। गंगा झुमका या मारी मिटोली मिटोली पहिर के आए हंव। झमक ले लुगरा पहिर के आए हंव। देखव तो राजा मैं कइसे लागे हंव। झमक ले लुगरा पहिर के आए हंव। बड़ भारी सुंदर दिखत रहे, द्रौपदी से भी ज्यादा सुंदर अर्जुन। सुंदर, एकदम वो का पूछत। रूप बदल गे रहे अर्जुन के। हाँ जी। नकुल, सहदेव, द्रौपदी मैया सबके सब स्नान करके निकल गे। निकल गे। सबके रूप जब बदल गे, हाँ। कोई पहचाने के लायक नहीं हो। अच्छा। कि मन पांडव हरे पहचान सके। जब नहीं बाचिस अइसने पहचाने के लायक, तो पहुंच गे विराट नगर में। अब विराट नगर में जाके सब गली गली, गली गली गोहार लगा रहे, कोई नौकर लगा ले, कोई चाकरी करे बर रख लो, कोई तो दासी बना लो। दासी बना ले भैया। धर्मराज कहे कोई पंडिती करे बर रख लेती तो अच्छा हो जाती। अच्छा हो जाती भाई। काबर वो राजा हरे गा, राजा काकरो घर में काम करी तो शोभा थोड़ी ना दिखी। नहीं दे भैया। बाकी सब मन तो नहीं जानत, पर ओला खुद अच्छा नहीं लगी। कभू काम नहीं करे वइसने, अब दूसरा घर में झाड़ू लगाही राजा ह, इसने थोड़ी ना फबही, वो अच्छा नहीं लगे। कहे पूजा पाठ के काम ला चाहे राजा रहे चाहे प्रजा हर कोई कर सकथे। वाह भैया। तेकर सेती कहत रहे कोई पंडिती करे बर रख लेतिस तो एला मैं कर लेतेंव। ये काम थोड़ी ना हरे गा पूजा पाठ में करना, पूजा पाठ में लगे रहना हे तो मोरे बर भलाई होही। हाँ। तो कोन नौकरी देवत हे? कोई नौकरी नहीं देवत हे। नगर भर में गोहार लगावत रहे ना नी पांडव मन, गली गली चिल्लावत रहे, तुंहर डेहरी के रखवार हे, डेहरी के रखवार कोनो नौकर लगा। तुंहर डेहरी के रखवार हे, नौकर चाकर लगा। तुंहर डेहरी के रखवार कोनो नौकर लगा। कोनो नौकर लगा लो, कोनो चाकर लगा लो, कोनो नौकर लगा लो, कोनो चाकर लगा लो। तुंहर डेहरी के रखवार कोनो नौकर चाकर लगा लो। तुंहर डेहरी के रखवार कोनो नौकर चाकर लगा लो। ए गजलैया माया गे गा काहे ठिकाना गा। ए गजलैया माया गे दी काहे ठिकाना गा। मोर मन के मैना डाले हरिया। नौकरी नहीं दिस पांडव मन ला। अउ जब कोई के कोई नौकरी नहीं दिस, त उही गोहार लगाते लगाते, चिल्लाते चिल्लाते राजा विराट के महल के बाहर पहुंच गे। बाहर में पहुंच गे भैया। राजा के घर के बाहर खड़े होके चिल्लाए बर लगे, महाराज, हम आपके नगर में बड़ा आस लेके आए रहेन महाराज। आस लेके आए रहेन कि हमला कोई नौकरी मिल जाए। हाँ। पर आपके नगर में कोई हमला नौकरी नहीं दिस महाराज। वाह भैया। हम आपके पास में भी उही आस लेके आए हैं, यदि हमला कोई नौकरी मिल जातिस तो अच्छा हो जातिस। अच्छा हो जातिस। राजा विराट सुन डरिस, आके देखे तो पांडव मन खड़े रहे। हाँ। वो तो नहीं जानत हे मन पांडव हरे कर। हाँ जी। तो पूछे, महाराज, आप मन भटकत कैसे हो? कैसे भटकत हो भैया? धर्मराज कहे, महाराज, हमन अपन दुख ला का बतावन? का बतावन भैया? 12 साल के वनवास पांडव मन के संग में हमन बिताएन। पर 1 साल के जब ओमन ला अज्ञातवास काटे बर होगे ना, हाँ। त हमन ला अपन संग में लेके बर इनकार कर दे महाराज। अच्छा। त हम साल भर बर कहाँ जातेन? तेकर कारण हम आपके नगर में आस लेके आए हन महाराज। आस लेके आए हन। यदि हमला कोई नौकरी मिल जातिस तो अच्छा हो जातिस। हाँ जी। हम साल भर के लिए कहाँ जाबो महाराज? काकर पास में जाके गोहार लगाबो? गोहार लगाबो भैया। आपके विराट नगर पास में रहिस तो आपके पास में आए हन महाराज। हाँ। हमर विनती ला स्वीकार कर लो, हमन ला नौकरी दे दो महाराज, हमन ला नौकरी के जरूरत हे। तोला का सुनावंव अपन मैं कहानी, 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 तोला का सुनावंव अपन मैं कहानी। पांचे झन हवन, एके झन हे रानी, तोला का सुनावंव अपन मैं कहानी। राजा विराट कहे, परिचय दो अपन। अच्छा। ओकर बाद मैं सोचहूँ। हाँ। धर्मराज कहे, महाराज, मैं धर्मराज युधिष्ठिर के एकदम 24 घंटा आगू पीछू घुमैया, मनोरंजन, टाइम पास बर चौसर पासा खेलत रहे। खेलत रहे हूँ मनोरंजन भैया। ये काम ह मोर रहिस महाराज। अच्छा, तो कहे, ये कोन हे? महाराज, ये देवी द्रौपदी के दासी हे, एकर नाम सलेंद्री हे। सलेंद्री हे भैया। अच्छा, तो नौकरी लगहू? हाँ, लगबो ना महाराज। अब दाम का लूहू? दाम कुछ नहीं महाराज, पेट भर भोजन, अंदर कपड़ा में हम साल भर के लिए नौकरी करबो। वाह भैया। अच्छा, लग जाओ नौकरी में। भीमसेन ला कहे, तैं कोन अस बाबू? तो भीम कहे, महाराज, मोला जयंत रसोइया कथे, बड़ा अच्छा खाना बनाथों महाराज मैं ह। उहाँ जब खाना बनाओं ना, तो बाहर के राजा महाराजा मन मोर हाथ के खाना ला खा के खूब प्रशंसा करे महाराज। बहुत खुश रहे महाराज। बहुत प्रशंसा करे मोर भोजन के। अच्छा, अर्जुन ला कहे, तैं कोन अस? हाँ जी। त अर्जुन के रूप बदले हे, नाम बदले हे, काम बदले हे। ये एकदम सुंदर। एक तो बृहनला, ऊपर से हिजड़ा के रोल मिले हे। त पूछिस राजा, तैं कोन अस? त अर्जुन जतना गोठियावत नहीं हे, तेकर ले जादा मटकत हे। कहे, महाराज, मोला बृहनला कथे महाराज। हाँ, मैं नाच गान सिखोथों दाई, मैं नाच गान सिखोथों। लइका मन ला ना एकदम कहीं कमी नहीं छोड़ंव मैं ह। मैं लइका मन ला मस्त नाच गाना सिखा देथों महाराज, हाँ। पूरा ट्रेनिंग दे देथों। नचाए गवाए में मैं कोई कमी नहीं छोड़ों महाराज। नहीं छोड़ों महाराज, गऊ के निमान से दाई गऊ। ये काम ह मोरे। मोर हरे। त नौकरी में लगहू? हाँ, लगबो ना महाराज। अउ दाम का लूहू? कुछ नहीं महाराज, पेट भर भोजन, अंग भर कपड़ा में हम साल भर के लिए नौकरी करबो। अच्छा, लग जाओ नौकरी में। नकुल ला कहे, तैं कोन अस बाबू? अच्छा। नकुल कहे, महाराज, मोला सैन्य ग्वाल कथे। अच्छा। मैं धर्मराज के देश में रहत रहे हूँ, अउ ओकरे मन के गाय बइला ला चरावत रहे हूँ। चराए में मैं बिल्कुल टाइम बाय टाइम महाराज, मोर से थोड़ा सा भी अरक फरक पड़े नहीं। काबर? मैं टाइम में निकालथों, टाइम में उइला देथों। ये काम ह मोरे। वाह भैया। सहदेव कहे, महाराज, मोर नाम तत्रपाल हे। हाँ जी। घोड़ा मन के घुड़सार में मोर काम रथे। घोड़ा मन ला दाना भूसा खवाना, साफ सफाई करना, अउ जेन जरा से भी कायरपना करिस ना, तेला मार मार के सायर कर देथों। सायर कर देथों भैया। कोनो सायर रथे, तेला कायर घलो कर देथों। कायर बनाना मोर काम हे। घोड़ा ला भाई, ये काम ह मोरे महाराज। अच्छा, त नौकरी में लगहू? हाँ, लगबो ना महाराज। अउ दाम? नहीं महाराज, पेट भर भोजन, अंग भर कपड़ा में हम साल भर के लिए नौकरी करबो। राजा विराट कहे, अच्छा। हाँ जी। राजा विराट के खुशी के ठिकाना नहीं हे, काबर? धन हमर भाग कि पांडव के नौकर मन ला, पांडव के दास दासी मन ला हम अपन पास में नौकरी देवत हन। वो भी हमला कोई दाम नहीं लेवत हे, खाना अउ कपड़ा में नौकर मिले हे गा साल भर बर। वाह भैया। छह झन, एको झन नहीं, छह झन। छोटे मोटे बात थोड़ी ना हे। हाँ, लग जाओ नौकरी में। राजा विराट सबके सब ला नौकरी में रखे, बड़ा सुंदर, सबके सब अपन अपन काम में लगे रहे ना। लगे ही दिन बीतत हे भैया। ये मोहन के मुरलिया मधुबन में बाजे संगवारी, वृंदावन में बाजे संगवारी। बसुरिया बाजे संगवारी, संगवारी। मधुबन बाजे संगवारी, वृंदावन बाजे संगवारी। ये गिर कान्हा वृंदावन में बंसुला बजाएगा, बंसुला बजाए। ये गिर कान्हा कदली वन में धेनु ला चराए, धेनु ला चराए। ये गिर कान्हा वृंदावन में रास रचाएगा, रास रचाए। ये गिर कान्हा ग्वाला घर के दही ला खवाए, दही ला खवाए। अरे राधा के रिझइया मधुबन बाजे संगवारी, वृंदावन बाजे संगवारी। मोहन के मुरलिया मधुबन बाजे संगवारी, वृंदावन बाजे। पानी बिना बादर के, पानी बिना बादर के, पानी बिना बादर के, मोला जिनगी अभी तना ना, मोला जिनगी अभी तना ना, मोला जिनगी अभी तना ना, मोला जिनगी अभी तना ना। सबके सब सुंदर अपन काम में लगे रहे। राजा विराट सब कोई ला नौकरी में रखे। सम्मान तो। बोल ना, बोल ना। दिखा नहीं ना दे रहे हैं, बारीक कर दे, बारीक कर दे। कहीं नहीं। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। राजा विराट सबके सब ला नौकरी में रखे रहे। हाँ। सबके सब अपन अपन काम में लगे। धर्मराज जइसे अपन बर बताय रिहिस, वइसने राजा विराट के एकदम आगू पीछू घूमे के चालू कर दिस, 24 घंटा रही। लगे रहे अपन काम में। द्रौपदी मैया रहिस धर रानी सुदेशना, राजा विराट के धर्मपत्नी। ओकर बाल बनाना, मुकुट लगाना, श्रृंगार करना, बड़ा प्रेम के साथ ले जाके दरबार तक के छोड़ना, ये काम ला माता द्रौपदी करत रहिस हे सलेंद्री बन के। भीमसेन रसोई खोली में घुसे सही ना नहीं। हाँ, दे, तिलौरा की मिल गई। लिखे का, साफ साफ। ये भैया हा 520 रुपया के सम्मान दे हे। आप ठेकेदार हो और अक्षर स्पष्ट नहीं है, साफ नहीं है, आपके द्वारा 520 रुपया के सम्मान प्राप्त होय हे। आप ला कोटि कोटि धन्यवाद। भगवान आपके सब परिवार ला शुभ आशीर्वाद प्रदान करे, अपन छत्र छाया में रखे। एक बार अउ लिख के हमर तक ये चिट्ठी पहुंचाओ आप। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। मोला जिनगी अब व्यर्थ लागे ना। मोला जिनगी अब व्यर्थ लागे ना। मोला जिनगी अब व्यर्थ लागे ना। भीमसेन रसोई खोली में घुसे सही नानी। ओती नहीं बैठना, एती आ बैठो। पीछू तो नहीं, ओती बैठो ते मला डार लगही, एती बैठो। भीमसेन रसोई खोली में घुसे सही, खाना तो डट के बनावे, पर ओतके डट के खावे, तो देखइया नौकर मन ह जरजरा जाए। बाप रे बाप, ये एकर पेट ह कोटनत नहीं होय। एक कढ़ाई साग में अटिया बैठे, एक बार लोहीदार पूरा खा के तैयारी करथे। ये कहूँ पेट नो हे भज नहीं, पेट ओकर मार्केट हे। मार्केट रही। तब रंग रंग के गोठियाथस। मैंने कहा तो बहुत खाए ना, एक टिंडा, एक बटलोही चाउर, ओतका सब ला खाए ले तो बता। तब भात बाकी झन मन जरजरा जाय। हाँ। कहे साल भर रही जाही, त नगर विराट के तो धज्जी छुड़ा दिही। धज्जी छुड़ा दिही। अरे, एक दाना नइ बचही दादा, सरिया गला खा डरथे तो। राजा विराट के पास में कइयो शिकायत जाय। जावत हे। पर राजा ध्यान नइ दे, काबर? अरे, साल भर बर तो हावे। हाँ। अउ ऊपर से मोर से कोई दाम नइ लेवत हे। अच्छा। भोजन अउ कपड़ा में मोला साल भर बर नौकरी मिले हे। अउ खई पेटेच भर ला खा डरही। वाह भैया। आदमी उपराहा ल खाय नहीं। खइता करत देखहूँ त मैं बोलहूँ, ओला मना कर सकथों। खइता नइ करत, खावत हे त खावन दे ना गा। पांडव के दास हरे भाई। खान दे। राजा विराट कुछु नइ बोले। नइ बोलत हे भैया। नौकर मन ला हिजगा लागत रहे, जानो मन अपन घर के खवात हन के बरोबर। वाजिब बात हे संगवारी, संगवारी होथे जलन। कतनो झन मन के अइसने होथे, हाँ। कुछ चीज ला देबर रही त अपन घर के देवत हन कस। समस्या होत रथे, ओला जादा काबर देबो, अइसे वइसे। राजा विराट कहे, कोई बात नहीं, खान दो ओला जतना खाने दो। पर नौकर मन जलत रहे, काबर भीमसेन के खाना के अंदाजा कोई ला नइ हे ना। कोई ला नइ हे भैया, काबर? भीमसेन अपन मन के खाना खाय ना, तो कई हंडी भात ले खाय भैया। एक के झन कई हंडी भात ला खा देवे। खावे। बोले, वहू का करी, बिचारा मन छोटे छोटे रही तब के सराप मिले रही। सराप मिले रहिसे, बिचारा नशा हो रही कैसे। ते हे ना? हाँ। अंते तंते मत गोठियाय कर। कैसे वो? सराप मिलथे त कोन ला नशा होथे वो? पियइया मन ला नशा होही वो। तोला कोन सराप दे हे भैया? आई? सराप नइ कहत हों गा मैं। श्राप कहो, श्राप। ऐसे, ए, सुनत ना उसने वाला हे का? ऐसे कि मैं हा कहत रहे हूँ भजनही। ओकरे सेती कहत लइका लइका रही त सराप मिले रही। ऐसे कहत हे। काबर पीस होही दाई? बनेच नशा होगे का? कहत रहे। वो बतावत का सराप नइ कहों, श्राप कहो, श्राप। ऐसे। श्राप मिल गे रहिस। छोटे छोटे जब पांडव मन रहिस त कुंती मैया व्रत करे रहिस। करे रहिस। अब वो व्रत में साधु मन ला भोजन करे बर बुलाए रहिस। भोजन बर बुलाए रहिस, बाम्हन भोज करावत रहिस। साधु महाराज मन आके बइठे रहे नानी। कुंती मैया सब ला छप्पन भोग परोसे। परोसे हे। भोजन ला परोस दिस कुंती। अउ मन तो साधु हरे गा, बिना भोग लगाए भगवान ला खातिस नहीं। भगवान ला भोग लगाथे तब खाथे। त कुंती मैया भोजन ला परोस के गिस, ये मन हा दुनों आँखी ला बंद करे, हाथ ला जोड़े हे। जोड़े हे। भगवान ला बुलाथे, प्रभु। हाँ जी। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगा के जाइए। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगा के जाइए। ये मन आँखी ल बंद करके भोग लगावत रहे। भीम देखे मोर माय मन ला अच्छा अच्छा खाए परोसे। ये मन बैठे बैठे सुतत हे। ये मन नइ खात त का होथे, मैं खा देथों कहे। अउ जाके सबके थाली में ले अब छप्पन भोग परसाए, काकरो में ले हलवा, काकरो में ले पूड़ी निकाल लीस, अउ दुरिहा में जा खावत रहे। खावत रहे। ये तो साधु मन आँखी ला खोले त खाना निकले। वो निकाल के गे त निकलेच हे। ये मन कहाथे भगवान भोग लगा गे, अउ वो तनी भीमसेन भोग लगावत रहे। पता नहीं, बहुत दिन ले अइसने चलिस, साधु मन आए, कुंती मैया भोजन परोसे, भीमसेन जूठा करे, ये मन खाए अउ जाए। पर एक दिन एक झन महाराज सोचे, जब भगवान आथे, भोग लगाथे, त हमला दर्शन काबर नइ दे? काबर नइ दे? भगवान परमात्मा हरे, हमन ला दर्शन काबर नइ देवत हे भैया? ये देवा। ये तो हमरे थारी में एक ला खात हे। ऊपर से हम ओकरे तो भगत हरन का। मारबो थोड़ी ना भगवान ला। हाँ। आज तो कुछ भी हो जाए, मैं दर्शन करके रहूंगा। फेर आके बैठी सबके सब, कुंती मैया फेर भोजन परोसे। सब झन आँखी मूंदे, एक झन महाराज आँखी नइ बंद करे। अइसने भोग लगावत हे प्रभु। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगा के जाइए। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगा के जाइए। त कहाँ भगवान आथे? भीमसेन खाना निकालत रहे, पहुंच गे साधु महाराज करा। देखिस भीमसेन निकालत हे, रोक रोक के खड़ा हो गे, कहे दुष्ट बालक। अरे तोर माँ हमला भोजन करे बर बुलाथे, अउ तैं हमला अपन जूठा भोजन ला खवात हस। मैं तोला श्राप देवत हूँ कि आज के बाद कभी तोर पेट नहीं भरे। कुंती मैया सुनिस त दौड़ के आगे, आके क्षमा मांगे बर लगे, महाराज, मोर बेटा ला क्षमा कर दो महाराज। क्षमा कर दो गुरुदेव। जानबूझ के गलती नइ करे महाराज। अब वो बालक हरे, छोटे हे महाराज, गलती हो गे। अनजाने में भूल होय महाराज। क्षमा करो बाबा, ये ला क्षमा करा गुरु। तरफ से मैं आप करा ले माफी मांगत हूँ। मोर बेटा ला क्षमा कर दो महाराज, छोटे हे, एकर गलती बर एला अतेक बड़ के सजा मत दो महाराज। मैं आपसे निवेदन करत हूँ, एकर पूरा जीवन नहीं महाराज, आप अइसन श्राप दे दो तो मोर विनती ला स्वीकार कर लो महाराज, मोर बेटा ला क्षमा कर दो। अबोध बालक महाराज, अनजाने में भूल होय, जानबूझ के नहीं करे महाराज, क्षमा कर दो, मोर बेटा ला क्षमा कर दो। कहना लागे वो, बोलना लागे, मोर मोटी मैया गा, बोलना लागे, साधु महात्मा जी देखना लागे भाई। कुंती मैया रहिस तन बार बार निवेदन करत रहे ना। वाह भैया। अब महतारी के ममता तो अइसन चीज हरे। ये दे सागर से बड़े हे भैया। पथरा ल घलो टघला देथे। हाँ, वो तो साधु हरे गा। हाँ। कहे, बेटी, हाँ। मैं अपन श्राप ला वापिस तो नहीं ले सकूं। अच्छा। काबर? धनुष के निकले बाण अउ साधु के जबान कभी खाली नहीं जाए। साधु के जबान नहीं भैया, दाई ददा के जबान घलो लगथे। लगथे भैया। साधु दाई ददा। अउ अर्जुन अभी जे रूप में हवे ना, हिजड़ा, तीनों झन के जबान एकदम लगथे। एकदम लगथे भैया। तेकर सेती इकर मन के साथ में दुर्व्यवहार कभू नहीं करना चाहिए, उकर मन के अपमान कभू नहीं करना चाहिए। हाँ जी। अउ उही चीज होत हे आज के समय में। हाँ। दाई ददा ल कोनो सुंघत पूछत नहीं हे। नहीं सुंघे, वाजिब बात हे वो। माँ बाप तो पैदा करे हे, पाल पोस के बड़े करबेच करही। हाँ। बड़े करे तो उही लइका कहथे मोर बर का करे हस। अब कहे तो बेटा तोला पाल पोस के, अरे ते मोर बाप हरस, करबेच ओतना ला। अउ कहीं कहा था, दे मोर हिस्सा दे। ओतना दिन ले पाले पोसे त नहीं मांगिस होही हिस्सा। नहीं लागे भैया। बाप नहीं मांगिस, जा त तोर हिस्सा धर के जा के नहीं किहिस बाप। बड़े होगे लइका त दे मोर हिस्सा दे, मैं चल दूँ। बड़े होके बाद में लइका मन हिस्सा मांगथे। त कहे, तीनों झन के जबान एकदम वाला लगथे। वाह भैया। पक्का। दुआ भले थोड़ा लेट से लगही, फेर बददुआ तुरंत लगथे। लगथे। अउ इतना बुरा तरीका से लगथे कि कान संभालना मुश्किल हो जाए रथे। त इकर मन के साथ कभू उपहास नहीं करना चाहिए, बुरा व्यवहार नहीं करना चाहिए। हाँ जी। त साधु कहे, बेटी, मैं अपन श्राप ला वापस नहीं ले सकूं। वापस नहीं ले सकूं। पर मैं सुधार कर देवत हूँ। हाँ। ते अपन हाथ से यदि पांच कौरा भोजन तोर बेटा ला खवा देबे, त एकर पेट भर जाही, नहीं त एकर पेट नहीं भरे। गुस्सा में तो श्राप ला दे दिस ऋषि मुनि। हाँ। पर अब श्राप ला वापस नहीं ले सके। अच्छा। तेकरे सेती गुस्सा में थोड़ा सोच समझ के काम करना चाहिए। काम करना चाहिए भैया। हमर गुस्सा शांत हो जाथे। हाँ। अउ मैं हम जो काम ला बिगाड़े, कोई ला कुछ बोले, तेला हम वापिस नहीं ले सकन। नहीं ले सके भैया। तेकर कारण त कहे, बेटी, ते अपन हाथ से ले पांच कौरा भोजन खवाबे, तेकर पेट भर जाही, नहीं ते पेट नहीं भरे। कुंती मैया धन्यवाद करे। हाँ। गुरुदेव, हाँ जी। मोर बेटा के गलती ला क्षमा कर दे। क्षमा करे बाबा जी। आपके बहुत बहुत धन्यवाद हे। हाँ। अउ वही समय के कारण भीमसेन कई हंडी भात ला खावत रहिस तिही कारण हे, पर नौकर मन ला पता नहीं हे, त सब किटी किटी करत रहा। करत ही भैया। करत रहा, भीमसेन ला कोई मतलब नहीं हे। मतलब नहीं। पिंजरा ले उड़ा जाही मैना, जियत भर ले राम भजले। पिंजरा ले उड़ा जाही मैना, जियत भर ले राम भजले। पिंजरा ले उड़ा जाही मैना, जियत भर ले राम भजले। पिंजरा ले उड़ा जाही मैना, जियत भर ले राम भजले। राम भजले गा भैया, राम भजले गा भैया, राम भजले गा भैया, राम भजले। राम भजले गा भैया, राम भजले गा भैया, राम भजले गा भैया, राम भजले। राम भजले गा भैया, राम भजले गा भैया, राम भजले गा भैया, राम भजले। राम भजले गा भैया, राम भजले गा भैया, राम भजले गा भैया, राम भजले। हाँ, पिंजरा ले उड़ा जाही मैना, जियत भर ले राम भजले। पिंजरा ले उड़ा जाही मैना, जियत भर ले राम भजले। पिंजरा ले उड़ा जाही मैना, जियत भर ले राम। सब कोई अपन अपन काम में लगे रहे ना। हाँ जी। पूरा ईमानदारी से काम ला करत रहे। अर्जुन रहिस, त लइका मन ला नाच गाना सिखावत रहे। सिखावत हे भैया। नकुल बेचारा सुत के उठत हे, बरदी चराए बर जावत हे, दिन जावत हे, गरु गाय ला ढीलत हे, बरदी चराए बर जावत हे भैया। दिन बुड़त हे तब आवत हे। आवत हे। सहदेव रहिस तेन घोड़ा मन के संग में हवे। हाँ। साफ सफाई करत हे, दाना भूसा खवात हे, चारा पानी देवत हे। देवत हे। सबके सब काम में लगे रहे। हाँ। एक दिन राजा विराट अपन नगर में अपन बेटा उत्तर कुमार के जन्मोत्सव मनाइस नानी। राजा विराट अपन बेटा उत्तर कुमार के जन्मोत्सव मनाइस। हाँ। तेमे देश विदेश के राजा महाराजा मन आए रहे। आए हे। अब काकरो घर में कुछ होथे त सगा सोदर मन सकलाथे नहीं। सगा सोदर मन आए हे, अउ जतना पहचान करत हे, ततना सब आथे, बुलाथे त। सब झन ला नेवता दे रहे, सबके सब आए रहे। तरह तरह के व्यंजन पकवान, मेवा मिष्ठान बने रहे, सब आनंद लेके खावत हे। खावत हे। लइका ला आशीर्वाद देवत हे, बेटा, जुग जुग जिए तोर लाला यौ पारा जगपाला यौ मैया, तोरे घर बेटा अभिराजे तुम्हार मंगल होवत। दाई, तोरे घर बेटा अभिराजे तुम्हार मंगल होवत। कोन घर राम जनम धर लखन जनम धर हो मैया, कोन घर भरत भुआल सोहर मंगल होवत। दाई, कोन घर भरत भुआल सोहर मंगल होवत। ओ मैया, कोन घर भरत भुआल सोहर मंगल होवत। ओ दाई, कोन घर भरत भुआल सोहर मंगल होवत। बड़ा सुंदर जन्मोत्सव मनावत रहे। हाँ जी। मोला मत कहू, ये लइका के बदला एला धर के नाचत रहिस कहि के। तब मैं एकर कहाँ लइका लानहूँ मंच में। अब मोर बर इही अच्छा लइका हरे। जरूरत पड़थे त इच्छा लइका बन जाथे, जरूरत पड़थे त इच्छा गदा बन जाथे। अइसे तमूरा हरे, गदा बन जाथे, इच्छा धनुष बन जाथे, इच्छा मुर्दा बन जाथे, इच्छा जिंदा बन जाथे। सब चीज हरे भई। त बड़ा सुंदर जन्मोत्सव मनावत रहे ना। मनावत हे। एती जन्मोत्सव के काम चलत रहे, अउ ओती नगर में मतलब दानव पहुंच गे हे। पहुंच गे भैया। कहूं मन पूछ लूं, अब एती बेंदा हो तुमन, गांव कोन आगे होही तेला। एती सब झन जन्मोत्सव के काम में लगे रहे, ओती नगर में मल्ल दानव पहुंच गे, मार हाहाकार मचा रहे। जेला पावत तेला उठा के, ओला उठा के, ओला मारत हे। लोगन मन ला मारत रहे, पीटत रहे, भगावत रहे। अउ काकरो में हिम्मत नइ हे कि ओकर जाके सामने में ओकर मुकाबला कर सके। वाह भैया। काबर? बड़ भारी शरीर वाला मल्ल दानव। हाँ जी। अउ उही ओला अपन शरीर के गुमान रहिस हे, मल्ल दानव ला अपन शक्ति के गुमान रहिस हे। अउ उही विराट नगर में चिल्लावत हे, जिहां भीमसेन हावे। हाँ। पता नइ हे ना मल्ल दानव ला भीमसेन के बारे में। वाह भाई। भीमसेन ला नइ जानत रहिस हे ओहा। हाँ जी। ये नइ जानत हे कि भीमसेन इहां आ गे हे। आके मार चिल्लावत रहे, ललकारत रहे। अरे हे कोई नगर विराट में, जे मोर से मुकाबला कर सके? हे कोई हिम्मत के सामने? हे कोई के माई के लाल में दम, जे मोला टक्कर दे सके? अरे हे कोई हिम्मत के सामने? कोन जाही दादा, कोई नइ जावत हे। भजनही। काय? इहां अब्बड़ पिए पिए हे, अइसने ललकारबे दौड़ के आ जाही का? मैं तो जाना माना मारे बर बुलावत नइ हे, कर कोनो। नहीं, जोर जोर से चिल्लात हस, कोई माइक लाल की, मैं हा माइक लाल की पेल दे ल कर काहे? मल्ल दानव ललकारत रहिस हो। हाँ जी। विराट नगर में आके। अच्छा। मैं तो विराट नगर हरे, अउ ना तो मैं मल्ल दानव हरों। मैं दिखत का दानव बरोबर दिखत हूँ मैं? नहीं, चिल्लात हस तेकर सेती कहत गा। भाई, त तो सोच समझ के बोल ना वइसने। सोच समझ के बोलत हँव। मोर जात्री आहे, एकरे गाँव आके ही मन ला ललकारों मैं हा। जात्री नइ आए हव, ओला नइ समझे ना, पिए रथे ते मन आ जाही दौड़ा, कहा। ओती, एती चढ़ी त मैं एती उतर जाबो। एती चढ़ी त एती उतर जाबो। ये नानी। हाँ। मार ललकारत रहे मल्ल दानव। काकरो में हिम्मत नइ ओकर सामने जाए। वाह भैया। राजा के दरबार में जाके गुहार लगाए, महाराज, एती जन्मोत्सव के काम चलत हे, ओती नगर में मल्ल दानव पहुंच गे। राजा विराट के हम का करों? अरे अरे मोर घर में अतना बड़ काम चलत हे, तेला छोड़ के मैं ओकर संग लड़े बर थोड़ी ना जाहूँ। लड़े बर जाहूँ भैया। अउ कोनो ला भेजत हो, त काकरो हिम्मत नहीं हे कि ओकर सामने जाके खड़े हो सके। खड़े हो। जाहू? नहीं महाराज, जाबो एक घांव हमन ला उठा के कचार दिही, हमर प्राण नहीं बाँची महाराज, हमन नहीं जा सकन ओकर सामने में। वाह भैया। हमन ला क्षमा कर दो। हाँ जी। राजा विराट ला समझ नहीं आत रहे, का करो, कैसे करो, कोन ला भेजो, कोन लड़ही, कोन हरही ओला। सुने ला होगे ओला भारी, गुने ला होगे ओला भारी, सुनव जी सब नर नारी। हाँ, सोचे ला होगे ओला भारी, सुनव जी सब नर नारी। गुने ला होगे ओला भारी, सुनव जी सब नर नारी। जय हो, सोचे ला होगे ओला भारी, सुनव जी सब नर नारी। सुनव जी सब नर नारी, सुनव जी सब नर नारी। सुनव जी सब नर नारी, देखव जी सब नर नारी। सुनव जी सब नर नारी, सुनव जी सब नर नारी। सुनव जी सब नर नारी, सुनव जी सब नर नारी। हाँ, सोचे ला होगे ओला भारी, सुनव जी सब नर नारी। जय हो। सोचे ला होगे ओला भारी, सुनव जी सब नर नारी। राजा विराट ला सोचे बर होगे रहे, कोन ला भेजो, काला भेजो, मुड़ी धर के बैठे रहे। बगल में बैठे हुए कंक ऋषि कहे, महाराज, यदि वो राक्षस के साथ में लड़े बर जयंत रसोइया बुला लिया जाए तो? अच्छा। धर्मराज के बात ला सुन ले, सुन के कहे, कंक जी, अब चुप बैठो। समझ आथे का बोलत हों तेला? अरे कहाँ मले दानव, कहाँ वो रसोइया? बोले, दूनों झन के मुकाबला हो सकथे? नहीं हो सके। धर्मराज कहे, महाराज, एक बार तो बुला लो, 12 साल ओकर साथ में रहे हों महाराज, जानत हो थोड़ा बहुत, बुला के देख लो महाराज। वैसे भी कोई ओकर सामने में जाके हिम्मत नहीं करत हे, जयंत रसोइया जरूर चले जाही महाराज। जब बार बार धर्मराज जिद करे, राजा कहे, जा तो जयंत ला बुला के ला। दौड़ के जाके एक झन कहे, ये जयंत, चल तो तोला राजा बलाए हे। भीम कहे, काबर बलाए? अरे, ये नगर में एक झन राक्षस आ गे हे, तोला मैं का करूँ? ओला राजा तोला मारे बर कहे। कतना खाथस तेकर मजा आज दिखही, चल। भीम कहे, अच्छा। हाँ जी। जात्री आ गे हे का रे? भीमसेन खाली नहीं रहिस, रसोई घर में रहिस। अउ मार यहाँ कन हरदी मिर्चा धर के अउ सील में घनियावत पीसत रहिस। भीम कहे, चल देखथों। अच्छा। कतना ओकर ताकत हे तेला मैं देख लूँ, मोर कतना ताकत हे तेला वो राक्षस देख लिही। अकड़ के आगे राजा करा के नरम होगे। कहे, महाराज, मोला बुलाए हो? वाह भैया। राजा कहे, हाँ जय। अरे पर अपन से नहीं हे, कंक जी बोलिस ना बार बार तेकर कारण। हाँ। वो राक्षस दिखत हे बेटा? हाँ, दिखत ना महाराज। हाँ, एकर साथ में तोला लड़ना हे। मैं लड़हूँ महाराज? हाँ, तोला लड़ना हे। भीम कहे, ठीक हे महाराज। राजा विराट के प्रणाम करे। वाह भैया। बगल में बैठे अपन भैया के भी प्रणाम करे, धन्य हे भैया। मोर तो हाथ खजवातेच रहिस। अब एकर जात्री आ गे हे, तेला मैं का करंव? मैं का करंव भैया? मार के छलांग कूद गे मैदान में। मैदान में कूदिस। मल्ल दानव ला देख के कहे, देख भाई, मैं ह लड़ाई भिड़ाई सीखे नहीं हूँ। सीखे नहीं। यदि तोला लड़ना हे, त मोर मुताबिक तैं लड़। लड़। दानव कहे, तैं जइसने कहिबे मैं वइसने लड़हूँ। भीम कहे, अच्छा, याद रखबे का बोलत हस। मल्ल दानव कहे, हाँ, मोला याद हे, तैं जइसने बोलबे मैं वइसने लड़हूँ। भीम कहे, ठीक हे, फेर हो जा तैयार। पहलवानी लड़ाई हरे, मल्ल दानव खुद मल्ल युद्ध करने वाला। भीमसेन घलो पहलवान, वहू पहलवानी लड़ाई बने लगथे। लड़त हे भैया। फेर बाकी झन मन देखत रहे, नगरवासी मन देखत रहे, ये जयंत के जात्री आ गे हे का रे? ये सोच भाई, साल भर बर आए हे, साल भर रहितिस, बने खाना बनाए काम मिले हे, बनातिस, खातिस, साल भर के बाद में जातिस। हाँ। 6 महीना नहीं होय, इंचे मर जाही, तइसने लागत हे। अपन घर कइसे जाही यहाँ? सब झन सोचत रहे। हाँ जी। अउ माईलोगिन मन के बात हे भाई। हाँ। अपन घर बर तो अच्छा सोचबेच करथे, पर साथ में दूसरा मन बर भी अच्छा सोचथे। अपन घर बर तो अच्छा सोचही, उपास रही, मोर घर के मन बने रहे। नहीं? मोर लइका बने रहे कहिके कमरछठ के उपास रथे, पति मन बर कहिके वहाँ तीजा के ला घलो ओकरे मन बर रथे ना। तीजा, फेर वट सावित्री, फेर वहाँ करवा चौथ, अउ कहीं होत होही, अउ कहीं होत होही त रथे भैया बड़ा कर। ओला तोला बिहाव होही त बताबो कहूँ रहिथे तेला। नहीं लागे। बाँचे खोचे रही ना, तेला तोर बिहाव होही ना, तब बता देबो रबे ते। तब उपास रथे अपन घर के मन बर। वाह भैया। माईलोगिन मन अच्छा सोचथे। हाँ। भैया मन नहीं कोनो देखे हो, मोर घरवाली बने रहे, मोर घरवाली के उमर बाढ़े कहिके उपास रहत। रथो का कोनो? बज नहीं, उसने काला सोची, वो जल्दी मरही तो दूसरा एकदम, ये है, डी मॉडल हो गए, ऐसे कहा। कोनो भैया मन नहीं रहे अपन घर के दीदी मन बर उपास। नहीं रहा। कोनो लइका मन नहीं रहे मोर माँ के उमर बाढ़े कहिके उपास। कोनो देखे हो? नहीं रहे। पर माईलोगिन मन रथे, जरूर रथे उपास। अपन घर बर तो अच्छा सोचबेच करथे, दूसरा मन बर अउ कहीं नहीं त अतना सोचही, गाड़ी में जा देखी, ओहो, इसने लइका मन ला कतको छिताबे गा। जाने चाहे मत जाने, लाइन ला चिपकाही, मत चलाए करो बाबू हो इसने गाड़ी ला। भले नहीं जानत हे कोन गाँव के तेला, फेर बोलना हे, मत चलाए करो बाबू हो। कथे नहीं, कतनो झन मन कथे, भाई नहीं जाने तब बोले, दूसरा मन बर अतना बात ला कम से कम सोचबेच करथे। काकर बर नहीं सोचे, जिकर घर सन कूद कूद के झगड़ा होए रथे। अक्सर पड़ोसी मन सन होए रथे इसने, अउ झगड़ा होए नहीं, तहन कोई मतलब नहीं हे। पड़ोसी घर का होत हे, सुख हे ते दुख हे ते कोई मतलब नहीं, झगड़ा हो गे मतलब हो गे। हमर गांव में एक झन काकरो घर कहीं होथे, मतलब अच्छा चीज में नहीं, कहीं बुरा चीज हो जाथे, अब कुछ भी हो सकथे भाई, त दूसरा घर फटाका फोड़थे, इकर घर कहीं होथे त उकर घर फटाका फोड़थे। अच्छा चीज में कोनो काकरो घर आए जाए नहीं, ना दुख में घलो कोनो काकरो घर आए जाए नहीं। मड़ेली के बात, अब भेंडरी के बात, मड़ेली मोर नानी गाँव हरे, भेंडरी मोर दादा गाँव हरे। भेंडरी में हमन छोटे छोटे रहेन त अब हमन लइका लइका खेलत रहेन गा, एकर मन ले छोटे रहेन। अब मैं 5 साल के रहेंव, मोर एक झन संगवारी, तब खेलत रहेन, अब खेलत खेलत झगड़ा हो गे, झगड़ा होए त लड़की मोर आँखी में गिट्टी फेंक के मार दिस, मारिस त मोर आँखी में खून जम गे रहिस। अउ ओला देख के मोर माँ भड़क गे, मोर माँ भड़क के जाके ओकर घर चिल्लाए बर लगे, मोर माँ भड़कल देख के ओकर माँ भड़क गे। अउ जब दूनों झन में मातिस झगड़ा, आज ले नहीं गोठियाए। 5 साल के रहेन, 18 साल हो गे आज। सिया राम नहीं भजे दूनों माईलोगिन। पापा माँ तो देखथे, कम से कम जय राम गा कथे, माहौल परथे। कोई मतलब नहीं ओमन ला। उकर घर शादी होथे, मुन्नी के बेटी के शादी होथे, होन दे। हमर घर जंवारा बोइस, कोई मतलब नहीं हे। ना आए नहीं, ना जाए नहीं, बगल में हवे घर लगे हे, फेर कोई मतलब नहीं। झगड़ा होए त भाई, अउ तहन बाकी गांव भर में कुछ होत नहीं, गांव भर में जाना हे, पड़ोस में नहीं जाना हे। त एक घर बर ओमन कहीं नहीं सोचे, कोई मतलब नहीं रहे ओमन ला, बाकी गांव भर के सरोखा पर रथे माईलोगिन मन ला। त भीमसेन बर घलो सोचत रहे, ये जयंत ह सोझ बाय रहितिस नहीं गा, काबर अतलंग करत होही? ओकर शरीर ला कम से कम देख लेतिस, अपन नानचिन हावे। अरे वो राक्षस हे भाई, बड़े जान राक्षस हे। ये घाव गोड़ में कुचरही त प्राण ह नी बाँचही ओकर। सब झन सोचत रहे, पर भीमसेन के ताकत के अंदाजा कोई ला नहीं हे ना। कोई ला नहीं हे पता भैया। लड़ाई जब चालू होइस त सब मुंह फाड़ के देखत रहे, बाप रे बाप, यहाँ का लड़ाई हे दादा। एकर मन के लड़ाई चालू होइस तब अजगर ठठाए जी, दोनों भुजा मिलाए। तब अजगर ठठाए हो, दोनों भुजा मिलाए। मोरा धारी के धारा भैया, सब हुआ लड़ाई। मोरा पकड़ के पकड़ा भैया, सब हुआ लड़ाई। ये बिना मारे बरी तोला नहीं छोड़ंव रे, बिना मारे बरी तोला नहीं छोड़ंव रे, बिना मारे बरी तोला नहीं छोड़ंव रे, बिना मारे बरी तोला। तोला लोहू रे परा, बिना मारे बरी तोला। तोला लोहू रे परा, बिना मारे बरी तोला नहीं छोड़ंव। तोला लोहू रे परा। नगरवासी मन देखत रहे ना, सबके सब मुंह फाड़ के, बाप रे बाप, यहाँ का जयंत के ताकत हे दादा, हमन तो मल्ल दाना तुरंत मार दिही कहत रहे। ओकरे समय वो जइसने लड़त हे, अइसने लड़त हे। हमन तो सोचे नहीं रहे अइसने ये मन लड़त हे। ये जंघा से जंघा लड़ावत गा, बिना मारे बरी तोला नहीं छोड़ंव। ये भुजा से भुजा मिलावत जी, बिना मारे बरी तोला नहीं छोड़ंव। ये जंघा से जंघा लड़ावत गा, बिना मारे बरी तोला नहीं छोड़ंव। ये भुजा से भुजा मिलावत पत्नी के पट्टा हो लागे ना, बिना मारे बैरी तोला। ए बजरी के पटना हो लागे ना, बिना मारे बैरी तोला। तोरा लूटे परान, बिना मारे बैरी तोला। तोरा लूटे परान, बिना मारे बैरी तोला। तोरा लूटे परान। सबके सब देखत रहे। तोरा लूटे परान, बिना मारे बैरी तोला। तोरा लूटे परान, बिना मारे बैरी तोला। 10,000 हाथी के ताकत वाले भीमसेन, ओकर सामने काकर चलना हे? काकरो नहीं चलना हे। लड़त भले लड़िस मल्ल दानव ह, तन भीमसेन के ताकत में तो गए। उठा दिस भीमसेन, का करिस ना री। एक तरफ रहे मल्ल दानव के सर, दूसरा तरफ पैर हो, वो तो पकड़ मारे घुमावन लागे भैया। मार उठा के मल्ल दानव ला, अब भीमसेन घुमावत रहे, दादा कहे बचाओ, अरे कोई है बचाओ, भीम कहे बुलाओ, वो बचाने वाले ला और बुलाओ। कोन बचाही? सरी झन ला अंदर ही राम जैसे मारे बर दौड़ावत रहिस, जेला पावत रहिस, तेला कचारत रहिस, कोन बचाही? कोनो नहीं बचाना, मन अंदर अच्छा से। तो मार उठा के घुमा डरिस। ये दे पटाखा। गिरावेगा, मोर पटाखा नीचे गिरावा देगा, मोर पटाखा नीचे गिरावा देगा। उठा के कचार दिस मल्ल दानव ला भीम, अउ मल्ल दानव ला जब कचारिस तो चित होगे दानव ह। अउ चित होइस तो मर गे, मर गे रे ये बइरी ह, मर गे, मर गे, मर गे ना ये बइरी ह, मर गे। आज मोरी तोला लकड़ी मारेगा, आज बइरी रखे तोला मारेगा। मल्ल दानव ला जब भीम मारिस ना नी, वो ले भीमसेन के अतेक बड़ई, अतेक शाबाशी, वो दिन ले ओकर हाड़ी रांधना बंद। बंद हे। बंद मतलब निकाले नहीं हे भाई, ते जा कहिके। हाड़ी रांधना बंद मतलब बेटा तोर काम करे बर नहीं लागे, त अइसने रहिबे, अइसने खाबे। एक ठे राक्षस ला मार के अपन काम ला बना डरी। बना डरी। बिना काम के फोकट में साल भर ले मिलही खाना पीना। वाह भैया। आराम से रहे बर मिलही। महल में रहे नहीं, झोपड़ी में रहिती, तेकर बात अलग रहिती। अलग हे। ते आराम से रहिबे बेटा, तोला काम करे बर नहीं लागे। नहीं लागे। काकरो अभी आँखी उठा के देख लेतिस। अरे भाई जान, ते काबर उठे भाई? अरे ऑर्डर बर फरमाना जी, का चाहिए हमला बता। कतको झन मन कहे अब ऑर्डर नहीं फरमाही त का करही? अपन एक झन राक्षस ला का मारे हे, हमर तो दुर्गति कर देथे। कर दिस भैया। अरे दुर्गति का करे हे, वही गति को ना है। भाव। ये बात ला नहीं सोचत हे, रहा तो कि वो जयंत ह राक्षस ला नहीं मार दी त राक्षस हमन ला मार दे रहतिस। हमन जीतेन कि नहीं जीतेन तेकर ठिकाना नहीं हे, तेला नहीं सोचा। ठिकाना नहीं हे। आदमी मन के जलन के ओकर सीमा नहीं रहे कतनो झन के। रहा तो ओतना बड़ काम करे हे, राक्षस ला मारे हे, एला नहीं सोचत हे। अरे राक्षस ला मार के कहीं बड़ भारी काम थोड़ी ना करे हे। अच्छा। राजा किहिस त तो करे हे। अइसन चलत हे। हाँ। पर राजा विराट कुछ नहीं बोले, भैया अतना बड़ काम करे हे। काम करे हे। मल्ल दानव ला मारे हे। फेर ओकर दिन बीतत रहे, भीम सब कोई काम नहीं करत हे। थोड़ा दिन के बाद में उही नगर में फिर से मतवाला हाथी पहुंच गे। पहुंच गे। राजा के दरबार में फिर वही चिल्लाहट छाए रहे, महाराज, एक तो दानव के अंत होय, दूसरा हाथी मतवाला हो गे। वाह भैया। राजा कहे, एकर बर काला जयंत ला बलाबे? ये भी शेर पकड़ने वाला शिकारी बलावत रहे। शिकारी मन कहे, नहीं महाराज, हमन अइसना पागल हाथी नहीं पकड़न दादा। नहीं पकड़ा। सोझा कस हाथी ल धरथन अउ लेगथन महाराज। वाह। आगू में जाबो, हमन ला एके घाव हमर पोटा पानी छरिया जाही। हमन नहीं जा सकन दादा एकर सामने, हमन ला बाल बच्चा वाला आदमी महाराज, हमन ला क्षमा कर दे। क्षमा कर दे महाराज। सोझा हाथी धर के लेगथे। हाँ। गाँव मन में घलो घुमा देथे सोझा हाथी ला। हाँ। सोझा हाथी के मुड़ी में बैठा देथे लइका मन ला। सोझा हाथी के मुड़ी में बैठ जाहू। हाँ। पागल हाथी के सामने में जाके देखाओ। ये दे। पागल हाथी के सामने में जाके कोनो 5 मिनट जिंदा रहि गे ते बहुत बड़े बात हे। अब एती जंगल ही हे त काला ही, हमर गाँव तो नहीं आथे। घटारानी नाम सुने हो? घटारानी मैया, वो जंगल ला छोड़बे नहीं करे हाथी ह। महीना दिन के महीना दिन हाथी आहे, महीना दिन के महीना दिन हाथी आहे। अब हमर गाँव करा नहीं, इकर गाँव करा हवे, पासेच में हे भाई, फिर भी इकर मन के गाँव जंगल नहात के बाद में पड़थे। इकर मन कर जाथन त लाने बर छोड़े बर, हाथी गाड़ी खड़े हे भैया, हाथी आहे जंगल में। डर्राए डर्राए आथन जाथन। जंगल हवे 5 किलोमीटर के तेला। हाथी कहूँ आगे ढकेल दिस गाड़ी ते जात रहो वाला। डर्राए रथन अउ जाथन तब कइसे कर डरबे। हाथी आथे, अब पागल हाथी हे, सोझा हाथी रहतिस तब के बात अलग हे, एक तो बड़े बड़े ओकर दांत। दू झन मनखे मन हा, हाँ, सॉरी, दू झन माईलोगिन मन हा फोटो निकालत रहिस बरसात के दिन में, भिंभोरा फोटो बिचारी मन निकालत रहिस। अउ निहरे रहिस गा, मन का जानिस, हाथी आइस पीछू डहान ले, भिंभोरा के संग में उही मन ला खुसेर दिस, फोटो के संग में उही मन ला डार दिस। जब हाथी आथे तब मनखे मरना रथे। अइसने वाला नहीं भाई, हाथी ही मारथे, पागल हाथी तेकर सेती मारथे, मतवाला हाथी। धान वान मंडी में जाए रथे, वो टाइम वो गे रहिस हे मंडी में धान, त आदमी रहिस वहाँ रुके रहिस हे मंडी में, उकरे मन के तरफ से रहिस हे का, त वहू आदमी ल मार दिस। उही दारी ल चालू हे, ओकर गोड़ अंते, हाथ अंते, वइसने फेंकाए रहिस। मतवाला हाथी के सामने जाबे त इही होथे। शिकारी मन कहे, "नहीं महाराज, हमन नहीं जा सकन, हमन ला क्षमा कर देबे।" राजा कहे, "अब कैसे करो?" का करो भैया? अरे, एकर सामने में शिकारी मन जाए बर मना कर दिस, अउ मैं खुद नहीं जा सकूं। वाह भाई। पागल हाथी मुही ल मार दिस। हिम्मत नहीं है काकरो जाए के। राजा सोचे, "अब काय करो, अब तो कोई उपाय भी नहीं बचे।" नहीं है। मन के बातें मन में जानेगा। कैसे ये भीमा बिचारा हो। भीमा सोचन लागे भाई, मन के बातें मन में जाना हो। ये वो बोलन लागे भाई, कैसे वो मन में बिचारा गा, मोला बोलन लागे भाई। राजा सोच लिस, विचार लिस, कहे जा तो जयंत ला बुला के देख। लाओ। वो कुछ कर डरही त देखी। हाँ जी। और जल्दी से जल्दी जाके कहिए जाए। ओ दारी ते राक्षस मारे जी। फेर ए दारी चार गोड़ के। भीम कहे काय? हाथी हे, हाथी। बोला, मैं का करूं? अरे राजा वाला तोला पकड़े बर कही। राक्षस ला मार डरे, हाथी का करथस तेला देख। का करथस तेला देख। भीम कही, एकरो जात आगे हे का रे? फेर आगे, आके कहे, महाराज मोला बुलाओ। भजन हे। काय? दू तीन झन मन जपत हे। का जपत हे? ये देसी वाला। ऐसे वाला? मत देखू का डहाला। देखे हो ये कंधे पर झलक असन जपत हे, थके हे मेला देखे के मारे का। अच्छा। उसने लगा कि हाँ, सकट मेला देखे, थक गे। मैं कहात हँव भाई, अब जटना बलात होही, तेला का करही बिचारी ह। सुतव दाई मोर सुतव दादा, वो सुतव दाई। सुतव दाई मोर सुतव दादा, वो सुतव दाई। हम चल जइबो हमर मैया के कोरवा, चल चल देबो जी। हम चल जइबो हमर मैया के कोरवा, चल चल देबो जी। वाह, पूरा गाना गाओ। चढ़ जाही गा, पूरा गाबे ते। पूरा गाना गाबे, कई झन ला चढ़ जाही बाबा, एक ठन गा दे गाओ। त सोना नहीं है भाई, कोनो जागना है। जागो कहे के बदला सुतो कही परिस। त जागना है, सोना नहीं है कोनो ला। मैं सुता देखे तेकर सेती के हूँ वो। नहीं, त सुता देखे त जागो दाई कही रहते ना, त सुतो दाई कथे। सोना नहीं है कोनो ला। बिचारी मन जटना बलात, कैसे का हम जागो दाई, जागो। हव, हव, हव। जागना है। सोना नहीं है कोनो ला। उंघासी लागत हे? लागत हे, वहाँ दे बिचारी ठांसर से। कैसे? लागत हे, एक झन दे जैसे धर के बैठ रही है। ना तो इसने मन ला लागथे उंघासी। बने बैठे रहथे ना, बने ध्यान रहथे भजन तनी त नहीं लागे। चलो त एक कनी ध्यान दो, भजन कर लेथन, तेकर बाद देखथन कोन कोन ला उंघासी लागही तेला। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय, भक्तवत्सल भगवान की जय। एक झन जय नहीं कहाथे, पूरा गाय, पूरा गाय। पूरा गाय। इसने थोड़ी ना जय कथे गा। ताली बजवा पहले, एक, दो, तीन कही। जय बोलाथो त हाथ ऊपर उठा के जय बोलावे। कभी भी, जब भी जय बोलावे त हाथ ऊपर उठा के। त बिचारी मन तो हाथ ला मार साल में खुसेर के बैठे, अउ करत ठंडा लागत बरोबर। बहुत बिना स्वेटर के खड़े हों गा, नहीं लागत भाई उतना पर ठंडा। तिहा ल ओढ़े हो, हाथ ला भर निकाले बर कहा तो नहीं जम जाए तुम्हारा हाथ। त हाथ ला ऊपर उठा के जय बोलाना है, ठीक है? बोलिए भक्त वत्सल भगवान की जय। सियावर रामचंद्र की जय। सीताराम, सीताराम। तुलसी के सितारा, गाइए, गाइए। तुलसी के सितारा, गाइए, गाइए। सितारा, सितारा, गाइए, गाइए। सितारा, सितारा, गाइए, गाइए। सितारा, सितारा, गाइए, गाइए। सितारा, सितारा, गाइए, गाइए। बोल सियावर रामचंद्र की जय। अइसे जय बोला ना, ते गाँव के होता, सबके हाथ उठे रही, सभी बर सबके मुड़ी नीचे हे। ये काय? वहाँ दे, पाछू डहार ले मन पुरोत हे। पुरोत हे बिचारा मन, एतिक मन के आवाज कम पड़ गे। एतिक मन जाए, त ओतिक मन जोर से गए का? एतिक मन गए, ओतिक मन जय कहाथे वो। पीछू डहार के मन? त ओ मन जय कहाथे, इकर मन के त आवाजे नइ हे। अइसे, इकर मन के ओधा परत होही वो। ओधा दिखत हे एकर कोनो ला? ओधा हे नहीं का? एकर इसने जिसने बइठे त ओधा परत बहिनी, ते नहीं जानस या। ना, ना, कुर्सी के ओधा पर जे। मेछा के वहाँ, मेछा के। मेछा के ओधा परत ले। जोर से चिल्लाथे त बोल उचकर गुट हो जाथे। ते ना रंग रंग के मत गोठिया। रंग रंग के नहीं गोठिया, दीदी डांट के कतना जोर से आवाज मिलत हे। अब ये मन उकर मन ले ज्यादा हे ले बता, तभो ले कनी उचकर। त ये मन हर जय बोलातेच नहीं हे, तेकर कारण नहीं तो भैया मन के संख्या कम रथे, लेकिन आवाज बड़ा जोर से आथे। पर अब इही मन कंजूसी करत हे, का करबो? एक बार अउ, एक बार अउ। चलो देखते हैं। अतनी झन मन कहाथे, पीछू वाला मन ला कोई मतलब नहीं हे। हाँ, देख, कोई मतलब नहीं हे, कहाथे बेचारा। बोल सियावर रामचंद्र की। अइसे, ये मन खा का हे? तुमन अभी आहो, बिना खाया हो, बिना खावा हो। का करे ल गे रहे हो तो तुमन घर? हमन जस्ट आन, सबके सब उठ के रेंग दी। पहुंचे रहे भाई गाड़ी में सबके सब। भात खाए ल गे रहिस भजना, ए भात नहीं, खाए। बिना खाए आहन कहाथे। त तेकर बिना खाए ल ही, अतका बेले बिना खाए रहे रही का? कोन जनी रही, हमन हवन त उसने बिना खाए। एक तो हमन आज शुक्रवार के नाम लेके बिना खाए हवन ते हवन। यहू मन होई ना वो? नहीं हो, खा डरे हो। भंडारा। त ज्यादा हो गे, तेकर से दिन नहीं निकलत गा गोठ मुड़ा। त थोड़ा कम खा पाए रहते हो एक कनी। तहन ज्यादा खा लेते हो घर जाके। अब वो हमन नहीं जानन गड़ी, तुमन पचोहू, फेर जयकारा अच्छा से बोलाना हे, कोनो कंजूसी नहीं करना हे, ठीक हे? जोर से जय कही ना, तेकर भात जल्दी पची। मैं नाम ला नहीं जानूं, वो चेहरा सबके दिखत हे। अब कहीं नहीं लुगरा कलर ला बोल सकत हे, दे बैठे चुपचाप कही गए। कत्था साल ओढ़े तेनी जय बोलात हे, ऐसे कही दे बुझा। त नाम ला नहीं जानों, पर इंसान ला बता सकथों कि सब ला पहचान आए। एक झन के नाम लेवत देरी आथे, सबके मुंह तहान ओती पर जाथे। है ना? त सब अपन बचाव अपन ऊपर हे। बोल सियावर रामचंद्र की, बोल वृंदावन बिहारी लाल की। बाजा बजाए लागही त कही देते हो तहान। बाजा बजाए के बाद जय बोलातिस ते। बिचारी कोचकी त ओकर हाथ उठिस। त कभी भी जय बोलत हो, त हाथ ऊपर उठा के जय बोलाना चाहिए भाई। गरज बात नहीं हे। रामायण होथे, हरि कीर्तन होथे, भागवत होथे, अउ का होथे? अब पंडवानी होथे, अभी करत होगा, त ओकर बर नहीं कहत हों। त अब अतना चीज में होथे, सत्संग होथे, अउ एक तो होथे त घर में कथा सत्यनारायण के। अब महाराज ह ताली बजाए बर कहा नहीं, जय भला बोलाए कथे। त जय जब भी बोलत हो, त हाथ ऊपर उठा के जय बोलाना हे, ताली भी बजात हो, त हाथ ऊपर उठा के ताली बजाना हे। एला पाछू बताहूँ, काय बर कहत हों, तेला अभी नहीं बताए रहा, पाछू बताहूँ। पर कारण हे भाई, हाथ ऊपर उठा के जय बोलाए के अउ ताली बजाए के। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। त भीमसेन रिहिस तेन हा। हाँ जी। आके कहे, "महाराज मोला बुलाए हो?" हाँ। राजा कहे, "हाँ जय।" "अरे वो हाथी परेशान करके रख दिए बेटा।" अच्छा। त ओला पकड़ लेबे का? हाँ। कहे, "महाराज कोशिश कर सकत हों, कोशिश कर सकत हों।" जा रे बेटा, देख। गिस अउ जाके हाथी ला चिल्ला के कहे, "सुन ले, सोज बात जाना हे त मोर संग में चल।" चलो भैया। नहीं तो इंद्र के ऐरावत हाथी ला तो अगर इंद्रासन ले छीन के ले आने, त तोर का औकात। ऐरावत के नाम ला सुनिस त हाथी बिल्कुल नरम, बिल्कुल नरम हो गे। अउ मुड़ी गड़िया के सोंड़ ला नीचे करके भीमसेन के सामने आ गे। आ गे भैया। भीम कहे, "कतना सब झन ला परेशान करेस ना, सब झन बर रस्सी में तोला पैरा डोरी बांध के रेंगे।" बांध के लाने बर लगे, त आगू आगू भीम रेंगत रहे, पाछू पाछू हाथी रेंगत रहे। सब नगरवासी मन देखत रही, ये काय दादा, ये हाथी एकर पाछू पाछू अइसे रेंगत हे। वाह भैया। पाल पोस के ही बड़े करे हे हाथी। बड़े करे हे। आजकल कुकुर मन ला धर के नहीं रेंगत हे। हाँ। वइसने हाथी धरे धरे रेंगत रहे। सबके सब देखत रहे। आगे आगे या भीमसेन। ये दे भाई। पीछे पीछे हाथी हे। ये दे भाई। आगे आगे या भीमसेन। ये दे भाई। पीछे पीछे हाथी हे। ये दे भाई। नर नारी दिखे गा। ये दे भाई। काय होगे दीदी वो। ये दे भाई। बहुत मनखे ला बैरी ह मार डारे गा भाई। बहुत मनखे ला बैरी ह मार डारे गा भाई। ये भाई सब ढोलक गा। ये भाई बोला बोलत गा। बहुत मनखे ला बैरी ह मार डारे गा। अही मनखे ला बैरी ह मार डारे गा। अही बेटा ये बोलत हावे गा। सब नगरवासी मन देखत रहे, ये का होगे दीदी? सरिया के मनखे ला हाथी मारे हे अउ जान के पाछू पाछू रहे। लान के बांध दिस राजा करके, महाराज, वो पागल हाथी में बंधाए। बंधाए हे। राजा देख के दंग रहिगे, बाप रे बाप, काय दादा। त वो हाथी एकर सेती बंधाए हे, हाँ। काबर कि भीमसेन के नाम ला सुन पाए हे। भीमसेन के ताकत अतना कि इंद्र के ऐरावत हाथी ला तो ओकर इंद्रासन ले छीन के ले आनिस। लाने हे। सोच बानी हे त बड़े जान कमरा ल जठा गोही करके कंधा मोही के लान के अउ धरती में पटके रिहिस। कमरा जानथो नहीं? कमरा, कमरा। काय? काय करत हे? कमरा। हाँ, रथे ना। हम का जानन काय? देखे बर हो, काय करत हे, तेला नहीं जानों। हाँ, कहीं के रहाय, त उही में लान के पटके रहिस हे। हाँ, ऐरावत हाथी ला, कमरा में लान के। त जब ऐरावत ला लान के पटक दिस, त मोर काय औकात हे? काय? से दिन हाथी सोच बाय आग बंद आए। राजा कहे, बाप रे बाप, ये जात ला कुछ बोलना ठीक नहीं हे। ठीक बात। राक्षस ला मार डरिस अलग, हाथी लाने हे अलग, मैं कुछ बोलहूँ, मुही मसल दिही त। कुछ बोलना ठीक नहीं हे रे बाबा। वो दिन के बाद अतेक आराम कि राजा कम से कम अतना काम रथे, उठना हे, दरबार जाना हे, सबके प्रजा के देखभाल करना हे, ओकर सहायता करना हे। भीमसेन कर घलो आय मदद मांगे बर, तोर मदद करे के मन लागत त मदद कर, नहीं त ते मर। वाह भैया। कोई कुछ नहीं बोलने वाला भीमसेन, काकरो में हिम्मते नहीं हे कुछ कहे के। जतना वो राक्षस अउ हाथी ल डरावत रहिस, तेकर ले ज्यादा भीमसेन ल डराए बर। वाह भैया। जंत ला कुछ बोलना नहीं हे दादा। नकुल कहे, भैया, तिही बने बना डरे गा। हाँ जी। काम ला। हम तो आज सरी बरदी चरा चरा करिया गे हन, देख ना। 10 बजे के जाए रथे बिचारा मन हा। एक तो सुबह के सब ला सकेली, 10 बजे सकलही तान ओमन ला चराए बर लेगी। 10 बजे के चराए बर लेगी त 5 बजे आथे। अउ अतना ओकर खाना पीना, बैठना उठना कहीं ठिकाना नहीं। खेत जवइया मन के टाइम फिक्स रथे, 1 बजे से मतलब खाना खाना हे, मतलब खाना हे। भले उठत ले 2:30 बज जाए, वाह भैया। 2 बजे पहिली नहीं उठे खेत जवइया मन, पर बरदिहा मन, हाँ, बइठे खाए बर, फेर एक आठी दउड़ के खाए बर जा, ओकर पीछू जाने। पीछू पीछू दौड़ई बुता रथे ओकर मन। हाँ जी। खाना पीना ठिकाना नहीं पड़े, तेकर सेती सरी घाम में एक तो करिया जाए रथे, हाड़ा गोड़ा मन दिखत रथे। वाह भैया। खवई पिए ठिकाना में नहीं हे त। नकुल कहे, भैया, हम तो बरदी चरा चरा करिया जात हन। करिया जात हन, हमर दिन बीतत हे भैया। सहदेव कहे, भैया, महूँ तो देख ना, घोड़ा मन के संग में बंधाए रथों दिन। हाँ। भाई, काम ला घलो वइसने करे हमें, हाँ? हाँ। अरे, दू दी झन मुसीबत ला टारे हमें हले। अच्छा। तब तो मोर काम बने हे। बने हे काम। कहे बने बना डरे भैया, कहीं करे सब बना, बने बनाइस। का कथे भजन हे? तोला काम करे बर नहीं लागत हे। ये ना नहीं। अच्छा। बड़ा सुंदर काम करे बर नहीं लागे कहे। वाह भैया। हमार तो काम हे, तेला हमन करबोच। वाह जी वाह। जो हमला काम मिले हे, हाँ। तेला तो करे बर लागही। लागही। ये ना नहीं। हाँ। सबके सब अपन अपन काम में लगे रहे। लगे हे भैया। मतवाला हाथी ला बांध के लान डरिस, राक्षस ला मार डरिस। अच्छा। कोई झन के कुछ बोलने वाला नहीं। बोलने वाला नहीं भैया। इकर मन के दिन बड़ा सुंदर इसने बीतत रहे। हाँ। साल भर होने वाला है रहत रहत नगर विराट में। अच्छा। केवल एक महीना बाचे रहे। बाचे हे। त जोन एक महीना बाचे हे, ते में एकादशी दुआस के दिन हे। दिन हरे। मोर डहा ला देखत हो। कति कति देखत हो भाई। कोई मतलब नहीं, गोठियात रहते हम। ए भजन हे। आय, आय, आय। मेला मड़ई में तो संघरे हे वो। मेला मड़ई में संघरे हे। सब झन दीदी बहिनी मन गोठियाही गोठिया होथे, काबर बताओ? घर में गोठियाही। वाह। तो घर में बेटी बहिनी आए होही ना, तो घर में थोड़ी ना सोथे ओमन ह। घरे में सोथे का मतलब, जतना बिछे रही त रात भर पुटुर, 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 पुटुर मुंह चलत रथे। खात नहीं रहे, गोठियातेच रथे। ओकरे बर तो संघरे रथे वो बेटी बहिनी मन गोठिया बर रात भर। घर में गोठिया लू। अभी ये कराबो त मोर डहान ध्यान दे दो। घर जाथो का वो? जही नहीं वो, जान लागत हे ता। जाओ दाई, कैसे करबो? त मोर डहान देख लो, कथो मोर डहान ध्यान दे दो। काबर तुमन अपने तीर तार के मन हो, सगा सोदर होही, तुहरेच घर के मन होही। आज नहीं काली फेर संघर जाहू, मैं काली थोड़ी ना हूँ। आहू का? बुलाहू त आहू भाई, ऐसे नहीं आव। ना काली नहीं आव, मैं काली आवेच नहीं करों, काली बुलाहू त बोल नहीं आव। काली दूसरा जगह जाना हे ता। त दुरिया लाव मैं, वहू मन मइच लोगिन, तहू मन मइच लोगिन, मैं लड़की हरों, फेर मई लोगन हो, जानथे ते बिचारी बता। मई लोगन हो कहा? त मैं गोठियाए बर, सुनाए बर आव, त मोर डहान ला सुनो कहाथों गा। अब एको कनी दुरिया नहीं आव, अब्बड़ दुरिया ला आव, गरियाबंद जिला कर नहीं। त मोर डहान ला सुनो, मोर डहान ध्यान दे रहा। अपन अपन में मगन मत रही रहा। गोठियात रहेंव, मैं कहात रहेंव, बिचारी मन अपनेच अपने मगन रहिस। अभी नहीं। त मोर डहान ध्यान दो कथा। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। नहीं है ध्यान, नहीं है ध्यान, का करो? पता चल गया। बोलिए भक्त वत्सल भगवान की जय। तब बोल नहीं है। एक बार बोल सियावर रामचंद्र की जय। तब बोल ध्यान नहीं, त ध्यान ला लानो है, तब तक हम चाय पियत हन। हेलो, सबो हमर दर्शक दीर्घा मन से निवेदन, अभी कुछ समय के लिए विराम, छोटे से विराम हे। हमर जम्मो कलाकार मन चाय पियत हे, ओकर बाद ये संगीत के जो कड़ी हे, जो पंडवानी के जो प्रस्तुति आप सबके बीच में होत हे, वो अनवरत जारी रही। आप सबो झन से निवेदन अउ आग्रह हे कि आप सब यथास्थान बैठे रहो और बस 2 मिनट के तुरंत बाद आप सबो के बीच में पुनः ये पंडवानी गायन के कार्यक्रम जो हे पुनः शुरुआत होही। बहुत सुघर ढंग से अभी आप सबो झन के बीच में सुर सुरभि पंडवानी गायन के हमर बहिनी मन के बहुत ही शानदार प्रस्तुति चलत हे। निश्चित रूप से छत्तीसगढ़ के ख्याति प्राप्त पंडवानी गायन के कलाकार, जेकर आवाज मन आप मन आकाशवाणी और दूरदर्शन के माध्यम से, साथ ही साथ यूट्यूब के माध्यम से आप सब देखे और सुने हवो। हमर अंचल के बहुत ही ख्याति प्राप्त ये पंडवानी गायन के कलाकार मन के प्रस्तुति हम सबके बीच में हे। और ये हमर सकट मेला के अंतिम सांस्कृतिक प्रस्तुति के रूप में हम सबो झन के बीच में एकर प्रस्तुतिकरण होत हे। मैं एक बार फिर से हमर ये आयोजनकर्ता सर्किल लोधी समाज डोंगरगढ़ के हमर जम्मो पदाधिकारी मन ला, साथ ही साथ लोधेश्वर महादेव के ये आयोजन स्थल के हमर जतोक आयोजक करता हे, ओकर मन ला भी हम बहुत बहुत धन्यवाद देथन कि आप सबके ये बहुत सुघर सहयोग से हमर ये आज के ये सकट मेला बहुत निर्विघ्नतया संपन्न हो चुके हे और हमर ये अंतिम प्रस्तुति आप सबके बीच में होय बर जात हे। निश्चित रूप से आप जम्मो ग्रामवासी के भी बहुत सुंदर सहयोग रहे हवे ये आयोजन ला सफल बनाए में, जेकर लिए हमर आयोजन समिति के साथ साथ जतेक भी हमर बीच में अतिथि के आगमन होय रहिस हे और जतेक कलाकार मन के आगमन होय हे, ओकर डहर ले आप जम्मो ग्रामवासी मन ला बहुत बहुत धन्यवाद। एकरे गाँव म कार्यक्रम दे बर आबो, फलाना ढेकाना। हाँ, परम सम्माननीय गौतम वर्मा, उसके सौजन्य से कातलवाही मुसरा में छठी कार्यक्रम में 26 जनवरी है ना, अपना 26 जनवरी को पुनः पंडवानी कार्यक्रम आयोजित है और आपके द्वारा 50 रुपए का सम्मान प्राप्त हुआ है।